एक कोई महाराज गया बस्ती। अरे। आड़े। अरे। यार एक बाई I थी जो के महाराज आज तो आटो पीयोड़ो है कोनी। आटो है कोनी, थे म्हारी पेटी माथे आया बाद खाली हाथे जाओ तो बढ़िया बात नी। हाँ। भाई आवे ने मांगणे रो भाई घर रो पुन लेन जावेगे। अरे। और ये पाप है जो सब है झड़ जावे। खमा। और अलख एक है अखंड जोत है। अरे। उण बाई के बापजी आटो तो है कोनी। हाँ। पण म्हारी पेटी में थे खाली कीकर जाओ, उण बाई रे कोई सावळ पड़िया। अरे। सावळ लान दिया महाराज ने। खमा। महाराज के बाया, हमें सावळ कोई आटे रे भेळा थोड़ी नोखीजे। नोखीजे कोनी। महाराज के बाया, कोई प्लास्टिक री कोथली वे तो। हाँ, पॉलीथीन। कोई पॉलीथीन प्लास्टिक री कोथली लाई, उण में सावळिया घालिया। अरे। हमें झोळी खाक में घालियोड़ी, एक हाथ रे में बा प्लास्टिक वाली कोथली। अरे। महाराज फरे, दो तीन घर गया धके। खमा। महाराज देखे रे, आ अब कई पाड़े भड़केड़ी लीधी। अन अजे ओपे जाऊं मोड़ा घरे। हाँ, एक घंटो लागी। जेड़े आ है जको अब कई। हाँ, पाड़े। नी तो किनी घरे जाऊं जो के सावळिया बणान कोई परा दे नी। अरे। तो जीम लो। भोजन कर लो। धके अलख लगाई, एक बाई कह्यो के बापजी, के महाराज कह्यो बाया, मारे कने कई चावळ है। अरे। तू मने बणान दे दे। हाँ। उण के बापजी, हूँ तो मारे घर री रोटी जिमाऊं, थे सावळ दो, हूँ क्यों नी बणान दूं? हाँ। के मन दो महाराज सावळ। अरे। महाराज वा बाई सावळ ले। खमा। और चूल्हे रे माथे देगड़ी मो पाणी नोख। अने पाणी उकळणो आयो न मो नोख्या सावळ। सावळ। वे चावळ हीने। अरे। जेड़े तो महाराज री विसायत करी। खमा। अन महाराज बैठा बैठा हूँ रहीजियो कोनी। हाँ, बोलो नी रहीजियो। महाराज के बाया, थारे वो टाबरियो रमे नैनक्यो गीगियो। इने कदी टिपकार परी लागे। हाँ, नजर। हाँ, नजर परी लागे। हाँ। तो कठे झाड़ो नखावण ने महाराज जबरपुरी कन जाओ। हाँ, होकड़े री बेरी। उणे कह्यो, बापजी, मुंडे मुंह थूको। हाँ, हावळ बोलो, शुद्ध बोलो। हावळ बोलो, मारे टाबर नजर क्यों लागे? हाँ। जेड़े महाराज भळे रहीजियो कोनी। खमा। के महाराज कह्यो, बाया थारी भैं बढ़िया है। हाँ, फूटरी है। फूटरी है। अन भैं रे कदी नजर परी लागे। हाँ। तो झाड़ो नखावण ने कठे परवीणपुरी जी कन जाओ। हाँ, बोतल रे धोम। के महाराज मुंडे मुंह थूको, मारे तो घर इण भैं माथे हाले। अरे। यूं कहूं महाराज ऊंधी ऊंधी बातों करो। बेळ बातों मती करो। जेड़े महाराज हूँ भळे रहीजियो कोनी। अरे। महाराज थोड़ो झाड़ा झपटा जाणता। हाँ, जाणकार होता। महाराज के बाया, थारी घर रो दरवाजो छोटो है। अरे। भैं रा हींग मोटा घणा है। हाँ, मोटा है। अन आ भैं परी मरे तो कठूं निकालो, दरवाजो तोड़नो पड़े। अरे। घणी टेम बाई ने एडी री सोटी झाळ छूटी। हाँ, रीस आई है। बाई वा सावळ वाली देगड़ी लेन के महाराज थारा सावळ लो, नी तो ढोलूं। हाँ। महाराज कने बीजो तो कई हो कोनी। साधन होई कोनी। आ 16 री साळ है। हाँ, लंबी घणी। महाराज यूं साळ कीधी पाधरी। अरे। बाई देगड़ी ऊंधी कीनी। ऊंधी कीधी, ते ओ गरम गरम पाणी है, साळ में नेतरे नी। हाँ। ते गरम पाणी है, छोटा पग बळे कोनी। बळे है। महाराज वे पग आगा आगा मेले ने गळी में बुआ जावे। अरे। जेड़े हमें मारे बा जेड़ा कोई मिलिया के महाराज नीचे कौन धरे? हाँ। महाराज के तो मारा लखण धरे।